प्रथम वंदन गुरुदेव जी, जिन दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जिन मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार, जिनकी पद रज परसता हंस उतर जाए पार। ऐसा भेद बतावजो सिमरत गुरु मेरा, राम मिलो इण देही में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे किस विध हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। आदो प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दर्श दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे न काहीं, शरणागत सुख राम के, हर मिलिया मुझ माहीं। राम सभा में राम राम, सभा ने राम राम। महाराज, सतगुरु महाराज अपनी वाणी रे मायने फरमावे, सात सिद्ध पारख करवा। साध किणने केवे और सिद्ध किणने केवे। साध वे है जो रात दिन भेद थी जो भजन करे, सांस उसास रे मायने जो सिमरन करे, और सिद्ध वे है जो सिद्धियों कर और उणारा पर्चा बतावे। तो वे गुरु महाराज फरमावे है, संसार रे मायने देख संसार की झूठ बाजी रची। गुरु महाराज फरमावे है कि देखो, संसार रे मायने आ जो बाजी रची है, जो बाजीगर खेल रचियो, वो झूठो रचियो। एक दिन वो शरीर भी झूठो है, वो भी जावेला। देख संसार की झूठ बाजी रची, समझ जड़ जीव तू मन मेरा। हे मन, तू जड़ जीव है, तू मन रे मायने समझ कि वो एक दिन झूठो है। सांच को ऊत पे झूठ को थोप दे। सांच ने तो ऊता पे और झूठ ने थोप दे। धिरग धिरग नर जन्म तेरा। हे नर, हे मनुष्य, थारो जन्म है वो धिक्कार है, धिक्कार है। परमात्मा ऐसो अजब वो बणायो, लेकिन अण मायने सांच ने तो ऊता पे, परमात्मा री भक्ति री बात आवे तो ऊता पे उणने, राम राम भजन रो केवे तो ऊता दे उणने, यानी धारण नहीं करे। ऊता पर मतलब कई रेवे, धारण नहीं करे। सांच को ऊत पे झूठ को, झूठ माथे झूठ मिलावे। एक झूठ बोले तो लारे 100 झूठ बोलना पड़े। तो गुरु महाराज फरमावे है उण मनख ने, उण नर ने, गुरु महाराज धिरग धिरग नर जन्म तेरा, उणने धिक्कार देवे गुरु महाराज के जल की बूंद सूं पिंड पैदा कियो। एक जल री बूंद थी पूरो नख थी लगाए ने पूरो चक तक वो शरीर बणायो। गर्भवास रे मायने एक पाणी री बूंद थी वो पूरो, जल की बूंद सूं पिंड पैदा कियो, रिजक ही आण कर तोय देवे। और उणने रिजक कुण पहुंचायो उणने? उण टेम रा गर्भवास में हो, उठे कुण पहुंचायो? परमात्मा पहुंचायो। जो सिरजनहार, जो अण शरीर रो जो सिरजन करिया, वे ही तो पुगायो। तो गुरु महाराज फरमावे है कि समझो, घाट ओघाट में राम रक्षा करी। अरे घाट ओघाट में ऊंधो लटकियो हो, उण टेम रा पांव ऊंचा हा, माथो नीचे हो, उण टेम रा कुण रक्षा करी उठे? उण टेम रा वे परमात्मा ही रक्षा करी नी। घाट ओघाट में राम रक्षा करे, ताय को नाम तू नाय लेवे। अरे उणरो सिमरण, उण सिरजनहार परमात्मा रो सिमरण तो करे नी, और दूजे जो नाम है, जो धरियोड़ा नाम है, जो परमात्मा रो खास नाम है, उणरो तो सिमरण करे नी। और जो धरियोड़ा नाम है, वाणी माथे आवे, उण नाम रो भजन करे, सिमरण करे। आद अनाद में नाम सांचो संगी। आदि थी अनादि तक गुरु महाराज फरमावे है, वो नाम है, जो नाम थी जो निज नाम प्रकट रह जावे घट रे मायने, महाराज फरमावे है, वो सांचो संगी, अरे वो साथे हो। जण टेम रा, अरे वो परमात्मा साथे ही हो। गर्भवास से बाहर आया और माता दूध पिलावे, अरे वा खेंचवा री कला कुण दी? दूध ने खेंचवा री कला कुण दी? वो परमात्मा ही तो दी। तो वे तो सतगुरु साथे हा, लेकिन अबे अज्ञान अवस्था रे मायने भूल गया। आद अनाद में नाम सांचो संगी, रीझिया मौज ले मोख देवे। अरे वे रीझ जावे, वे परमात्मा अपणे माय रीझ जावे, तो वे रीझिया मौज ले मोख देवे। वे राजी रह जावे तो मोक्ष पद री प्राप्ति देवे। तो गुरु महाराज फरमावे है, दास सुखराम कहे दृढ़ मन तोय रे, ए मन। और मन ने धिक्कार देवे, जो भक्ति रे मायने नहीं लागे उण मन ने। दास सुखराम कहे दृढ़ मन तोय रे, राम को छोड़ क्यों आन सेवे। अरे दौड़ियो फिरे, हैं? आज माता जी रे गयो, काले खेतला जी रे गयो, परसों गोपा जी रे गयो, महादेव जी रे गयो, भटकतो फिरे। अन्य भक्ति रे मायने जल्दी लागे और राम जी रो भजन री बात केवे, सिमरन री बात केवे, जदे वो उणने धारण नहीं करे। तो गुरु महाराज फरमावे है, दास सुखराम कहे दृढ़ मन तोय रे, ए मन, तने धिक्कार है, राम को छोड़ क्यों आन सेवे। अरे राम जी महाराज ने छोड़, उण परमात्मा ने छोड़ और अन्य भक्ति क्यों करे भाई? तो अबे गुरु महाराज आगे समझावे, चेत बिरिया थको, बेगो जल्दी जल्दी चेत, चेत बिरिया थको समझ विचार कर, और अपना दिल रे मायने समझ विचार कर कि वो मनुष्य शरीर क्यों मिलियो? परमात्मा री भक्ति रे वास्ते मिलियो। विचार कर, लोह का ताव ज्यों आव जावे, लोहा रो ताव जावे नी, अण तरीका थी आयु जा रही है। लोहा रो ताव कण तरीका थी जावे? लोहार रेवे नी, लोहार उणने तपावे और पछे वो बराबर घड़ नी पावे। यानी राम राम तो अपने भेद तो बताई दियो, लेकिन सांस उसास रे मायने सिमरन नी करे, घड़ नी पावे। तो बाद रे मायने वो लोहार अगर बराबर घड़ नी लगावे तो उणने बाद रे मायने पिछतावणो पड़े। लोहा रो ताव जावे ज्यों आयु जा रही। लोहा रो ताव कितो रेवे, फटाफट वो नी बणावे औजार तो ठंडो रह जावे, और ठंडा रिया रे बाद रे मायने औजार बणे। तो गुरु महाराज फरमावे है कि भक्ति करो, सिमरन करो, उणने मायने चेतन अवस्था रे मायने सूरवीरपणा थी बैठ ने भजन करो, सिमरन करो। आयु जा रही है, लोहा रे ताव रे ज्यों आयु जा रही है। गुरु महाराज फरमावे, चेत बिरिया थको, जल्दी जल्दी चेत, समझ विचार कर, और दिल रे मायने समझ और विचार कर, लोह का ताव ज्यों आव जावे, लोहा रा ताव रे ज्यों आयु जा रही है। बहुत पिछतावसी अंत लोहार ज्यों, ज्यों लोहार अगर घड़ बराबर नी बावे, टाइम माथे नी बावे, तो उणने पिछतावणो पड़े, औजार बणे नी। बार बार उणने पाछो गर्भाशय मायने आवणो पड़े। अणी तरीका थी गुरु महाराज फरमावे है, ज्यूं लोहार पिसतावे, अणी तरीका थी थने पिसतावणो पड़ेला। ताव कूं काढ़ घण नाय बावे। अरे ताव माथे, टाइम माथे घण नी बावे तो वो लोह ठंडो रह जावे, औजार नी बणे, बहुत पिसतावणो पड़े। मानखो जन्म नर नीठ ते पावियो। मानखो जन्म। गुरु महाराज परम पिसतावा ग्रंथ रे मायने फरमाया, सतगुरु महाराज कितना समझा रिया आपां, बार बार समझा रिया, बार बार चोट लगा रिया। भटकत भटकत नीठ मिल्यो है, 84 लाख योनि रे मायने भटकता भटकता वो अबे नीठ मिल्यो है मानव तन अवतारा। अरे वो मनुष्य शरीर अवतार मिल्यो आपां ने। भटकत भटकत नीठ मिल्यो है मानव तन अवतारा। सुरपत देव सकल सो बंछे, मिले न दूजी। बार बार मिले नहीं, बार बार मिले नहीं है। सतगुरु महाराज फरमावे है कि जण टेम रा महाभारत रो युद्ध वियो, उण टेम रा अर्जुन ने ज्ञान बतायो कृष्ण भगवान। कई ज्ञान बतायो? जण टेम रा लड़ाई रे मायने तो कृष्ण भगवान लड़िया नी, सारथी बणिया, साथे रिया, लेकिन लड़ाई शस्त्र उठाया नी, नी उठाया, साथे रिया। और इशारो बतायो कि अबे इने मार, अबे इने मार, अबे वो कर, वो तो बतायो, लेकिन शस्त्र नी उठाया। जण टेम महाभारत युद्ध पूरो रह गयो, उण टेम रा कृष्ण भगवान ने अर्जुन है जो रथ माथे ऊपर बैठावे और खुद अर्जुन रथ चलावे। अर्जुन ने ज्ञान देवे कृष्ण भगवान के, हे अर्जुन, आ जो मकोड़ा री टोली जा रही है, अने आगे जो मकोड़ो है, सबों थी बड़ो है, उणने बचाई दीजे। अर्जुन केवे के भगवान, महाभारत रे मायने इतना बड़ा बड़ा योद्धा काम आ गया और मकोड़ा रे माथे कई दया करी, कई दया करी है? तो अर्जुन ने कई केवे कृष्ण कि हे अर्जुन, वो मकोड़ो साधारण नी है। 14 बार इंद्र पद पायो। कितनी बार? 14 बार देवता राजा इंद्र बणियो और वो मकोड़ो कृष्ण बतायो। अरे कृष्ण भगवान मकोड़ो बतायो अर्जुन ने कि वो 14 बार देवता राजा बणियोड़ो और वो देखो कर्मों रे इना अनुसार वो मकोड़ा री जोणी रे मायने आयो। हे अर्जुन, समझ ले। तो वो नी है कि मिनख ने मिनख ही बणोला। आगे पाछी 84 लाख योनि तैयार है। कदी भैंसा बणोला, कदी ऊंटा बणोला, कदी गधा बणोला और कदी नाड़ी रा कीड़ा भी बणोला, कदी पक्षी भी बणोला। अणी तरीका थी गुरु महाराज बार बार समझावे कि मानखो जन्म नर नीठ थे पावियो। मनुष्य शरीर नीठ मिलियो है, वो एक अवसर मिलियो आपां ने। शुभ सो काम हर बेग कीजे। अरे वो शुभ काम है, राम राम भजनो वो शुभ काम है, वो जल्दी जल्दी, अच्छो काम तो जल्दी करनो, तो जल्दी जल्दी कर लो। कि जगत के संग तू मुगत नहीं पावसी। अगर जगत रो संग कर रिया हो, संसार रे साथी रो रिया हो, तो गुरु महाराज फरमावे है, मुक्ति रेवेला कोनी। मुक्ति तो जदे रेवेला, सतगुरु धारण करोला, और सतगुरु जो भेद बतावे, उण भेद थी सांस उसांस रे मायने सिमरन करोला। अबे ऐसा कोई अपन सतगुरु मिल जावे कि जा थारो मोक्ष वे जाइला, वे जाइला? हैं? तो गुरु महाराज फरमावे है कि दृष्टांत देन समझावे कि 56 भोजन कर कर लावे, जीम्या बिना भूख नहीं जावे। अरे 56 भोजन करने लाइन रख दो थाल, और पछे केवो कि मारे भूख जावे, भूख जावे, जावेला? भूख जावेला? भूख कदे जावेला? जदे लेने स्वयं जीमोला जदे भूख जावेला। तो जन्म मरण कदे मिटेला? जो बैठ ने वे भेद बतावे, सांस उसांस रे मायने भेद थी भजन करोला, सिमरन करोला, जदे आ जन्म मरण री आ भूख जावेला। तो गुरु महाराज फरमावे है कि जगत के संग तू मुगत नहीं पावसी, साध की संगत कोई हेर लीजो। कई समझावे महाराज, अरे कोई साध, साध, साध किणने केवे? साध कोई काळा पीला धोळा कपड़ा पेरे उणने साध नी केवे। अरे जो बैठ ने साधना करे, जो सिमरण करे, उणने साध केवे। हैं? साध छिपाया ना छिपे, उजियागर जग माय, सूरज ऊगा सुखराम के, किसको सूझे नाय। अरे सूर्य, एक सूर्य उदय रे जावे, पूरो ब्रह्मांड रे माथो अंधकार ने मेट देवे, तो आपणे आरती रे मायने कई बोलो, सतगुरु कई कृपा करे आपणे माथे, कोटक भाण हुआ उजियारा, करोड़ों ही भाण घट रे मायने उदय रे जावे, तो अंधकार सब मिट जावे। कदे मिटे? जदे आपणे साथ मिले, संत मिले, भेदी जन मिले, भेद बतावे और भेद थी बैठ वे करे ज्यूं नी करणो, वे केवे ज्यूं करणो। वे केवे ज्यूं, वे आपणे भेद बतावे, उण भेद रे अनुसार आपणे भजन करणो, सिमरण करणो। तो कई समझावे महाराज कि जगत के संग तू मुगत नहीं पावसी, जगत रो संग करेला तो मुक्ति रेला नहीं। साध की संगत कोई हेर लीजो, साध की संगत। अरे सत री संगत में जो संत उदरिया रे, ले ले गुरु रा सहारा। रे साधो भाई, सत री संगत सुख, अरे सुखों रो धार है। और गुरु महाराज रो नाम कई, सतगुरु महाराज रो नाम कई, सुख राम जी महाराज। वे राम जी सुख देवा वाळा है हमेशा। एक दिन रे वास्ते सुख नी देवे वे, एक पलक रे वास्ते सुख नी देवे वे, वे तो अनंत जन्मों तक उण सुखों रा सागर में ले जावे वे सतगुरु। तो गुरु महाराज फरमावे है, साध की संगत कोई हेर लीजो। अगर साध री संगत धारण नी करी, संतों रो ज्ञान धारण नी करियो, भेद की भक्ति नी करी, तो आगे कई रहेला? गुरु महाराज समझा रिया आपने कि जम का दूत बिना भजन तोय मारसी। अरे जम रा दूत है, बिना भजन वे पकड़ने ले जावेला। और जो साध वेवे, उणों रे पास रे मायने जम रा दूत नहीं आवे। महाराज फरमाए, दूरा से डंडोत साध के दर्शन चावे। अरे वे दूर थी डंडोत करे, वे प्रणाम करे, तो गुरु महाराज फरमावे है, वे साध रा दर्शन चावे और दूर थी प्रणाम करे। जणने मायने वो नाम थी जो निज नाम प्रगट वे जावे, उणने पास रे मायने वो जमराज या जमराज रा दूत नेड़ा नी आवे, वो नाम रे मायने। गुरु महाराज फरमाया नी, जिन मुख में हरि नाम कर्म को जोर न लागे, भूत प्रीत छल छिद्र जम दूरा सु भागे। हैं? विषय वासना सब जाय रोग व्यापे नहीं कोई। 84 को काट, देखो 84 काटवा री ताकत उण नाम रे मायने। 84 को काट जीत जन निर्मल होई। देव करे प्रणाम, देवता, बड़ा बड़ा देवता भी प्रणाम करे। देव करे प्रणाम ब्रह्मा विष्णु शिव चावे। जन सुखिया निज नाम ब्रह्म के, अरे उण ब्रह्म रे मायने मिलनो है, तो महाराज फरमावे है, उण नाम ने धारण करो, उण नाम रे मायने वो प्राप्त है। तो गुरु महाराज फरमावे है कि अगर भक्ति नी करी तो जम का दूत बिना भजन तोय मारसी, नरक निगोद के बीच डारे। और वे कटे डारेला? बिना भक्ति कटे जावेला? जीव कटे जावेला? नरक कुंड रे मायने जावेला, नरक कुंड रे मायने। उठा रो टिकट लेवा रो काम नी है, वो तो टिकट मिलियोड़ो ही है, बिना पैसा ही मिलियोड़ो ही है वो टिकट। नरक में जावा रो टिकट लेवणो पड़े, लेवणो पड़े? अरे वो तो खराब काम करेला तो अपने आप ही जावेला उण मायने। केवण रो काम नी है। अरे भक्ति करोला जदे अमर लोक री प्राप्ति रहेला, वो टिकट लेवणो पड़े। तो अबे वो मनुष्य शरीर मिलियो, परमात्मा कृपा करने कई जन्म जन्मांतर थी वो अबे एक अवसर मिलियो। 43,20,000 बरस रे बाद में मायने अवसर मिलियो, जो जल्दी हूँ जल्दी कर लो। तो दास सुखराम कहे ए लोक के वास्ते, जीत पाछो पड़ियो कांई तू हारे। अरे जीत रो पाछो पड़ियो तो अबे हारनो क्यों है? परमात्मा रो नाम ही तो लेवणो है। और लेवणो कण तरीका थी है? सांस और उसास रे मायने दो ही सांस काम लेवणा। तो गुरु महाराज फरमावे है कि वेद झाड़ागर जगत आदि नरे। कोई वैद्य है, कोई झाड़ागर है, ये जगत रे आधीन है। पितृ को पूज बहु ऋण भागे, और पितरों ने पूजे, पितरों ने, पितर वे भूतड़ा वेवे, उणों ने पूजे, उणों ने पूजे कठे जावेला? अर्जुन ने ज्ञान बतायो ने कि हे अर्जुन, जो देवता ने पूजे वे देवलोक में जावेला, और भूतों ने पूजे वे भूतों रे मायने मिलेला, हैं? और मेरे को जो तत्व से जानने वाले वो मुझ परमात्मा मिलेंगे। तो अलग अलग ज्ञान बतायो ने, अर्जुन ने भी ज्ञान बतायो, आपां ने गुरु महाराज ज्ञान बता रिया है। और पछे भी अबे भक्ति नी करो और भटकता फिरो, तो भटकता फिरोला, उणरो कोई इलाज नहीं। सतगुरु महाराज फरमावे है कि पीर भोपा तणी मान संसार में रे, आन की इष्ट ले शीश राखे। कई समझावे महाराज, कोई पीर ने पूजे, कोई भोपा ने पूजे, भाव पड़े नी वटे, भोपा रेवे, भाव पड़े और के चिमटा मारे और के सांकड़ा रेवे, वे चलावे माथे, हैं? उण टेम रा भाव आवे नी, उण मायने। तो आन की इष्ट ले शीश राखे, आन यानी अन्य। आज उठे गया, काले उठे गया, परसों उठे गया, माने एक महीना रे मायने 30 दिन रेवे, 30 दिन पूज लेवो, तो भी उणरो कोई था नी है। तो भेष अवधूत रो पहर आसन करे, अवधूत रो भेष पहर और आसन करे, मून सो पकड़ कछु होय भोळा, और मून पकड़ने बैठ जावे, भोळा रेने बैठ जावे, तो महाराज फरमावे है कि रोग मत पाय धन पुत्र की चाय ले। अरे गुरु महाराज फरमावे है कि कोई पुत्र री चावना लेने कटे दौड़ता फिर रिया है कि मारे पुत्र रे जावे, और सिद्ध कर नार नर फिरत डोला, और सिद्ध रेवे और जगत रे मायने फिरे। कैसा रेवे? सिद्ध। जो चिमटा रे माथे सिद्धाई कीधोड़ा रेवे, चिमटो लोहा रो रेवे, लीलार माथे फेर देवे, सोना रो कर देवे, ऐसी सिद्धाई हो। हाथ रे मायने आवो उगा देवे। अरे कंकर लेने हीरा पन्ना बनाई देवे, ए लेने जगत रे मायने अणी तरीका री डोले। साध निज नाम की गम नहीं जगत को। अरे साध है, जो साधना करवा वाला है, जो सतगुरु महाराज जो नाम री निज नाम जो प्रकट रह जावे, वो जो भेद बतावे, उणने जगत ने कोई जाणे नहीं। जगत रे मायने उण साधु ने, उण साधना करवा वाला ने जाणे नहीं। मोक्ष परम मोक्ष की चाय नहीं। अरे मोक्ष में मिलवा री कोई चावना नहीं। अरे ये जो चमत्कार बतावे, एक चमत्कार बतावे ये लोग संसार रे मायने जो सिद्धाई जो धारण करियोड़ा चमत्कार बतावे, उठे लोग नमस्कार करवा लाग जावे। दास सुखराम के रिद्ध सिद्ध के वास्ते, रात दिन नार नर पचत जाई। महाराज फरमावे है कि ये जो नर नारी है, रात दिन रिद्धि सिद्धि रे वास्ते, रिद्धि सिद्धि रे वास्ते दौड़िया फिरे और पचता रेवे रात दिन, उण मायने लागोड़ा रेवे। तो गुरु महाराज फरमावे है, जोग निसो दिन काल के वश है। अरे जोग री साधना कितनी भी कर लो, महाराज फरमावे है, ये सब काल वश रे मायने है। बहुत प्रसाद तोई भूख भागे। 100 बार जो चोर ठग जगत है, 100 बार जो चोर ठग जात हैं, नेठ निधान सो धणी जागे। 100 बार वे जो चोर है जो ठग ने ले जावे, और एक बार अगर वो मालिक जाग जावे तो उणने कई करे, पकड़ ने मार देवे नी, नाक काट देवे और भस्मी खाल भी भराई देवे। महाराज फरमावे है, ठग कर दान दातार सूं लेत हैं। अरे हठ कर, हठ करे ने कोई दान लेवे, ए जो सिद्धई करवा वाला आवे नी, ये संसार रे मायने अष्टांग योग री भक्ति करवा वाला और सिद्धई करवा वाला आवे, तो ये जको हठ करने दान लेवे। अरे दुकान माथे आवे तो कोई चीज नी देवो तो वे जावे ही नी, इतनी हठ करे। हठ कर दान दातार सूं लेत हैं, अखूट धन द्रव सो देत नाई। अबे वे 1 रुपयो 2 रुपया रे वास्ते वे दान लेवे हठ करने, और उणने कोई अखूट धन देवे कोनी है। सिद्ध की बात संसार सो हद में। अरे जो सिद्धई करे है, गुरु महाराज फरमावे है, उणोंरी बात संसार रे मायने, हद रे मायने, हद केवे माया रा लोक ने, तो वे माया रा लोक तक ही पहुंचे अने आगे पहुंच नी है हमारे। तोल ज्यूं मोल फिर माप माही। महाराज फरमावे है के रेखतो बात इतबार सब मानियो, अरथ निज तत सब माहि लिया। अरे वो उण अरथ ने जाणे, जो नाम थी जो निज नाम जागृत रेवे, जो तत है, तत केवे ब्रह्म है, जो ब्रह्म रो नाम है, जो खास नाम है। तो महाराज फरमावे है, माहि लिया। दास सुखराम अमी ऋष जन साध था, ऋषि कर कोप सो श्राप दिया। एक राजा अमीरिष था और एक ऋषि हा, वे जो उणों माथे कोप कर दियो। कण तरीका थी कोप करियो कि अष्टांग योग अथवा कोई योग की ही जिससे शरीर अमर हो जावे, कोई शरीर अमर रह जावे, शरीर अमर रह जावे, पर महाप्रलय में मरना पड़ता है। सिद्धई करे और पछे उणने महाप्रलय में तो मरनो ही पड़े। शरीर ने अमर कर लेवे, लेकिन महाप्रलय रेवे उण टेम रा वो बचे नी। भूख भोजन करने पर भी लग ही जाती है। भोजन करे बाद रे मायने भी भूख पाछी लागे नी। सुबह खायोड़ो शाम रा पाछी भूख लागे। 100 बार चोरी कर लेता है, अंत में कभी न कभी पकड़ा ही जाता है। 100 बार चोरी करे, लेकिन एक दिन वो पकड़ी जावे। यही धणी का जागना है। दातार से जिद कर दान लेते हैं तो साधारण मिलता है। देने वाले के पास अखूट धन है तो भी मामूली देता है। देवा वाला रे कने अखूट धन है, लेकिन कितो देवे, थोड़ो सो कोने राजी करने भेज देवे। सिद्ध की बात संसार में हद में, जो सिद्धई करे उणोंरी बात है संसार रे मायने हद री बात है। बेहद में नी जावे तो वो परमात्मा रो देश तो, अगम देश तो वो तो दूर है। तोल मोल से माप है, इस बात को छस मानो। इसका यही अर्थ है, सिद्धाया और सिद्धिया का फल ही भोगता है, इससे मोक्ष नहीं होती। उणो सिद्धि थी, रिद्धि सिद्धि थी, उणो फल भोगे, लेकिन मोक्ष की प्राप्ति नी रेवे। मोक्ष कदे रेवे? जदे भजन करोला, सतगुरु कनु भेद लेने, जदे मोक्ष रेवेला। तो महाराज फरमावे है कि अमीरस राजा थे और दुर्वासा ने क्रोध कर श्राप दिया। दुर्वासा ऋषि हा, तो वे उणोंने श्राप दिया। तो ऋषि का वसन से ऋषि में उलटिया। अरे वे श्राप तो दे दियो, वे श्राप तो दे दियो, मने इतनी तो याद नी है, लेकिन जो दुर्वासा ऋषि और अमीरस राजा, राजा अमीरस रे अठे दुर्वासा ऋषि आवे और वे उणोरे कोई एकासणो रेवे, तो वे कियो रे कि मैं स्नान करने आऊं। वे स्नान करवा जावे गंगा, और वे आवे जतरे वो एकासणो खोल देवे, जदे उणोने श्राप दे देवे, उणने श्राप दे देवे। तो वे श्राप देवे जरा अब वो श्राप है जो वे तो राम जी रा भगत हा, तो वो श्राप उणोरे लागे नी, तो वो ही श्राप है जो उण ऋषि रे लारे लाग जावे। तो ऋषि का वचन सो ऋषि में उलटिया, जो श्राप दियो वो पाछो उणने लारे लाग गयो। क्यों सा, आ ई बात है कि दूजी बात है? आ ई है, वो कृतिका नाम री राक्षसी। हाँ। जो वो जटा प्रकट करी। हाँ, वे जटा थी प्रकट करी। प्रकट करने कियो, अमीरस राजा ने खाई जा। अने अमीरस राजा ने खाई जा, तो वे तो अमीरस राजा तो साध हा, वे तो भक्ति करवा वाला हा, तो वो श्राप पाछो उण ऋषि रे ही लाग्यो। भगवान विष्णु रो सुदर्शन चक्र हो बेनी सहायता रे वास्ते अमीरस राजा रे। हाँ। जो वो पछे ऋषि रे लारे दौड़ियो। वो ऋषि रे लारे जो वो पाछो उणने ऋषि रे लारे दौड़ियो, जो उण रक्षा रे मायने हो नी, वो पाछो लारे दौड़ियो। एक सूं सहस होए माय आया, सुरग पाताल त्यों लोक सो डोलियो। तीन लोक रे मायने फिरिया, लेकिन कोई सहायता नी कर सकिया। सहाय नहीं होत या नेक भाया, नेक यानी जरा सी भी उणांरी सहायता कोई ब्रह्मा विष्णु महादेव कोई नी करी। विष्णु पे जाय ऋषि करत स्तुत रे। अरे विष्णु भगवान कने जाए और वो ऋषि है जो स्तुति करे कि मने आप बचाओ। सहाय हरि श्याम सो करे, करो मेरी, आप तो श्याम हो, आप तो हरि हो, आप म्हारी सहायता करो। लाय के अंग हरि प्राण जो परजले, म्हारा प्राण जल रिया है, अण वास्ते आप म्हारी सहायता करो। राख करतार अब शरण तेरी, ओ करतार आप मने शरण में राखो। दुर्वासा ऋषि सिद्ध कहत भगवान संत सत सांभळो, ऋषि साध का वचन मोय फिरे नाही। अब वे केवे कि वे साध रा जो वचन है, वे म्हारती पाछा फिरे कोनी है। तुम सो जाय अमीरस का चरण लो। अरे वे भक्ति करवा वाला है, वे साध है, उणोरे शरणों रे मायने जाओ तो थोरी सहायता रह जावे। तो तीन लोक रे मायने डोल और वे पाछा उठे जावे। सहाय तुम सैन सो हुवे नाही। साध को वचन त्यों लोक सब देवता, उलट पलट नहीं फेर दिया। वे कोई उलट पलट ने उण वचनों ने कोई नहीं फेरिया। तो दास सुखराम कहे सांभळो सरब रे। महाराज फरमावे है कि सब जणा म्हारी बात ने सांभळो। साध और सिद्ध ए फेर किया, ए अण मायने साध में और सिद्ध रे मायने इतो फर्क है। सिद्ध और साध बीच आंतरो बहुत रे। अरे जो सिद्धाई करे और जो साधना करे, उण मायने इतो फर्क है। धरण आकाश सहा सोर ज्यूं। धरती और आकाश में कितो अंतर है, इतो फर्क है। कोई साहूकार रेवे और कोई चोर रेवे, इतो फर्क है। साध रे और सिद्ध रे। देखो गुरु महाराज कई फरमावे, सूरज प्रकाश कहाँ रैण मुसाल रे। कठे तो सूर्य रो प्रकाश और कठे एक छोटी सी मुसाल लगावे, कितो फर्क है। साध और सिद्ध रे मायने इतो फर्क बतायो गुरु महाराज। ओस को नीर कहाँ समंद कोई। अबे एक तो ओस रो नीर रेवे और एक समुद्र भरियोड़ो रेवे। अरे ओस रा पाणी थी प्यास जावे कई, और वो तो अथांग भरियो है। चेत चिंत्रामणि कनक सब धात रे, इंद्र की धैण कहाँ गाय दूजे। कई समझावे महाराज, चेत चिंत्रामणि और कनक सब धात रे, धातु तो सब है, लेकिन कनक एक होनो, होना थी से जो आभूषण बणे नी। इंद्र की धैन, कठे तो छोटी मोटी गाय, और कठे है जो इंद्र री धेनु गाय, गाय दूजे राव हर रंक। कठे राजा और कठे सिद्ध और कठे साध, इतो फर्क बता रिया, उन्हें फर्क बता रिया आपां ने। राव हर रंक सब भूप परधान रे, कठे भूप राजा और कठे उण माथे प्रधान। बादशाह इंद्र को जाय बूझे, कठे बादशाह और कठे इंद्र है, तो इतो फर्क है। रांधियो अन्न बो भात सूं स्वाद रे। गुरु महाराज फरमावे है, अरे रांधियो रो अन्न रेवे, बहुत तरह रो भोजन बणाई देवे, बहुत तरह रो स्वाद बणाई देवे, लेकिन गुरु महाराज कई समझावे कि साबतो नाज बिन होम नाही। होम यज्ञ करे तो साबित रेवे, तो वो अण वास्ते उण परम पद रे मायने पूगणो है, तो वो नाम थी जो निज नाम प्रगट रेवे, तो उण मायने जावे। गुरु महाराज फरमावे, दास सुखराम यूं साध यूं सिद्ध के, आंतरो ज्यूं भंवर कीट माही। आंतरो, अतरो आंतरो बतायो, अतरो फर्क बतायो गुरु महाराज। कठे तो भंवर और कठे वा लट रेवे, नीचे पड़ी रेवे, अतरो फर्क बतायो महाराज। तो साध करतास सूं अधिक संसार में। अरे साध है साध, अरे जो कर्ता पद है, जो कर्ता है, उनती भी अधिक बताया। जो कर्ता है नी, उणती भी साध, यानी साधना करवा वाला, वे ऊंचा बताया, अधिक बताया। ज्ञान विचार बिन नाय सूझे, ये बातां है नी, ज्ञान रे विचार बिना ये सूझे नी है। मुंड बाजार में दाम गांठी बिना, बुध बिन बस्त को नाम बूझे। अरे गांठ तो है, धन तो खूब हारो है, लेकिन वस्तु रो नाम कई जाणे नी, तो बाजार में जावे तो वो कई वस्तु मोलावे। अरे आपां ने वो भी मालूम नी है कि अबे किसो नाम ने रटोला, जदे आपणे उण परम पद री प्राप्ति रहेला। गुरु महाराज फरमावे है, बुद्धि बिना, विवेक बिना कोई काम नहीं आवे। नैण बिन रूप और घ्राण बिन वासना। नैण बिना रूप, अरे आंखें बिना देख सको कई? गुरु महाराज फरमावे है, घ्राण बिन वासना। नाक रे मायने अगर सुगंध लेवो, इंद्री काम करे सही, तो उणने मालूम पड़े कि आज अच्छी है या खराब है। जीभ बिन स्वाद सो नाय आवे, जीभ नी रेवे तो स्वाद ले सके? माय मेल तो इने, मुंडा माथे मेल तो इने मालूम पड़े नी, अच्छो है बणायो या खराब बणायो। प्यास बिन नीर तज भूख बिन अन्न रे, पारख बिना हीर कूं नाय लेवे। पारख बिना, अरे वो पत्थर है या हीरो है, कुण पारख करे? जोरी रेवे, जोरी, जो हीरा री परीक्षा कर लेवे भाई। तो नाम रूपी हीरा री परीक्षा कुण करे? जो संत रेवे, संत भेदी जन रेवे, प्रेमी जन रेवे, प्रेम बिना वो परमात्मा रो नाम प्रगट रेवे नी। तो गुरु महाराज फरमावे, सकल कुल गाम बिन गैल इधकार रे, अगम आगे चले सरस भाई। दास सुखराम यूं संत जन इध कहे, दास सुखराम यूं संत जन इध कहे, दास को राम मिले साध माही। दास को छोटा बणो नी तो वे राम जी महाराज जल्दी मिले। और अहंकार मायने मिले नी। शिक्षा लेवा जावो नी, आपे पढ़वा ने जावो जरे गुरु महाराज थी पूछो नी, आपे छोटा रहो जरे, जदे आपणे शिक्षा जल्दी आवे। अणी तरीका थी वो शिष्य है और गुरु थी पूछे और वे गुरु जो भेद बतावे, उण भेद थी भजन करे तो उणने जल्दी है जो मायने प्राप्ति रे जावे। तो गुरु महाराज फरमावे है, राम रिसाविया संत जन राख ले। राम जी महाराज अगर रिसावे तो जो संत है, जो भेदी जन है, उणों री शरणों में जावे तो उणने राख देवे। काल की ओट सूं चोट टाले। अरे काल री ओट है और संतों री शरण है तो वो काल नेड़ो नी आवे। आवे? आवे? महाराज, सतगुरु महाराज काल थी कणने बचाया? अपणा भाई हा, बड़ा भाई तुलसा जी, राम नाम री काळ में बैठाया उणोने, काळ नेड़ो आयो कई, कितो कोप करियो, कितो कोप करियो, तो भी वो कई रूप बणाई दिया, तो भी उण काळ रे मायने, राम नाम रे मायने ऐसो वो पराक्रम है। तेज सूं नीर प्रकाश संसार में, काट गुरु चरण ले प्रीत पाले। अप सूं धरण एक पहाड़ प्रकाशिया, महल ज्यूं माड़िया चुनाई भाई। कोपिया नीर जो जीव शरण लिया, बूंद से चांट न लागे आई। देखो, गुरु महाराज कई समझावे, अप सूं धरण। पहले तो अप बताओ, अप किने कहे? अप किने कहे? मैं देखो, अप केवे पाणी? हाँ। पाणी थी और धरती थी, पत्थर थी मकान बणावे, वो मकान बणायो। अप सूं धरण पहाड़ प्रकाशिया, पत्थर थी वो मकान बणावे। महल यूं माळिया चुणाए भाई, वो महल माळिया बणाओ, एक गंदी बणे, पाणी थी बणे, पत्थर थी बणे। कोपिया नीर, अगर खूब सारो बरसात बरे, खूब सारो बरसात बरे, तो अणी पाछी वो, ये बणिया ही अणती है, और अणी शरण लो जदे एक बूंद भी अपणे लागे कई? नी लागे। कोपिया नीर, अणी तरीका थी कोई कोप कर लेवे। कोपिया नीर सो जीव शरण लिया, बूंद सो चांट नहीं लागे आई। बूंद एक चांट भी लागे कई? भले कितो भी बरसात बरे और शरण लियोड़ा रहो तो कोई एक बूंद भी नहीं लागे। ढाल जंजीर सिर कोप टोप की रीझ रे, सरस यूं सरस बणाई लेवे। अबे जो ढाल बणावा वाळो है, ढाल बणावे नी, ढाल अठे राखे, जो लड़ाई रे माई जावे जरे यूं गोल गोल रेवे और वा लोहा री ढाल बणावे और तलवार चलावे, वे अपणे आड़े राखे और एक हाथ थी रक्षा रेवे, एक हाथ थी वे काटे। तो गुरु महाराज फरमावे, अगर वो बणावा वाळो, अगर बणावा वाळो भी उण माथे कोप कर देवे, चढ़ने आवे, तो ही वणी रक्षा ने, रक्षा राखे ना, वो भी नी काट सके। ढाल जंजीर सिर टोप की रीझ रे, सरस यूं सरस बणाई देवे। दास सुखराम लोहार यूं कोपिया, जो बणावा वाळो है, लोहार है, वो ही कोप जावे तो वाई कूं शरण सो राम लेवे। तो राम जी महाराज जी उण तरीका थी अपणी सहायता करे। वेद विचार सो ऋषि की चरण ले, वेद विचार सो ऋषि की चरण ले, राज की रीत सो भूप पासा। देखो गुरु महाराज कई समझावे, विध बोपार सो साहू सूं होत है, विध बोपार, बोपार करे, वे विधि थी करे, तरीका थी करे, साहू सूं होत है, नर संग जहां पुत्र आसा। चोर के संग सो कुबुद्धि कहती ले, सोग संग मिल दुख होई। वेद के संग यूं दर्द की पारखा, औषधि संग मिल जान दोई। बात यूं बिगत सब किस्म विस्तार है, संग सा फूल फल खाए जाई। दास सुखराम यूं संत की संगत सूं, रमता राम सूं मिले माही। यूं साधु री संगत करो, जे वे रमतीत राम जी महाराज है, वे सबों में ही विराजमान है। सब घट मेरे साइयां, खाली घट नहीं कोई, बलिहारी वां घट री, जां घट परगट होय। परगट करना जो चाहे, तो अरट विधि ले काम, सांस उसास मंथन करे, जब प्रगटे वो परमात्मा जदे घट रे मायने प्रगट रेवे है। तो गुरु महाराज फरमावे है, वेदों के ज्ञान ऋषियों की शरण लेने से मिलता है। वेदों रो ज्ञान कदे मिले? जदे अपने ऋषि मिले अपने, उन वेदों रो ज्ञान रा जो जानकार रेवे, वे मिले जदे अपने वो ज्ञान मिले। राजकाज सीखना हो तो राजा के पास रहने से सीखा जाता है। राजा रो काम अगर सीखणो है, राजा बनणो है, वो ज्ञान चाहिए तो राजा कने रेवो जरे सीखो। अणी तरीका थी व्यापार का काम साहूकार के पास रहने से सीखा जाता है। पुत्र की आशा हो तो स्त्री पुरुष का साथ होने पर पुत्र की प्राप्ति होती है। अगर पुत्र चाहो तो स्त्री पुरुष दोई मिले तो पुत्र री उत्पत्ति रेवे। अणी तरीका थी गुरु महाराज फरमावे है कि कुबुद्धि सीखना हो, अगर कुबुद्धि सीखनी रेवे तो छोरों रो संग करो। तो वे छोरों रे मायने गुरु महाराज के 84 कला रेवे। तो वे अपने अगर संग करो, जाड़ो संग करो, जाड़ो रंग लागिया करे। शोक वाले का साथ करने से दुख होता है। कोई शोक मनावे, सफेद कपड़ा माथे पैर ने पछे बैठ जावे, उणरे कने जावे ने बैठो, तो अपने भी वो शोक लाग जावे कि अपने भी दुख रेवे कि अब देखो कैसो रियो। दर्द की पारख वैद का संग करने से होती है। दर्द की पारख करनी है तो जो वैद्य रेवे और उठे जो दुखी लोग आवे, उठे देख लो तो उणरी अपना पारख रे जावे, वह दवाई मिल जाती है। वात विघ्न का सब किस्म के साथ होता है, जैसा संग करते हैं वैसा फल मिलता है। महाराज फरमावे हैं कि इसी तरह संतों की शरण लेने से जो राम जी सब में रम रहे हैं, उन राम जी की प्राप्ति घट में हो जाती है। अब एक अरज वाला 10 मिनट रिया है, एक अरज बोलो। गुरु महाराज देखो कई समझावे अपन। राम जी महाराज अपने घट रे मायने प्रगट रेवे तो साध सिद्ध पारख रो अंग अपन ने गुरु महाराज बताया। तो साधु में और संतों रे मायने जो साधना करवा वाला है और राम जी महाराज है वो परमात्मा, उणरे मायने कोई अंतर नहीं रिया करे, फर्क नहीं रिया करे। वे गुरु महाराज फरमावे है तो एक अजस पद रे मायने फरमावे है कि मैं तो उण रे संतों रो हूँ मैं दास, जिन्होंने मन मार लिया। मैं तो उण रे संतों रो हूँ दास, जिन्होंने मन मार लिया। मन मार्या तन वस किया हो, किया भरम सब दूर राम जी, किया भरम सब। मन मार्या तन वस किया हो, किया भरम सब दूर राम जी, किया भरम सब। बायर तो कुछ दीसे नाई, बायर तो कुछ दीसे नाई, अंदर झलके हो नूर, जिन्होंने मन मार लिया। मैं तो उण रे संतों रो हूँ दास, जिन्होंने मन मार लिया। मैं तो रो हूँ दास, जिन्होंने मन मार लिया। काम क्रोध लोभ मार के मिटी जगत की आस राम जी, मिटी। काम क्रोध लोभ मार के मिटी जगत की आस राम जी, मिटी जगत की। बलियारी उण संतों री ओ, बलियारी उण संतों री ओ, परगट कियो रे परकास, जिन्होंने मन मार लिया। मैं उण रे संतों रो हूँ दास, जिन्होंने मार लिया। आपो त्याग जगत में बैठा, नहीं किसी से काम राम जी, नहीं किसी से। आपो त्याग जगत में बेटा, नहीं किसी से काम राम जी, नहीं किसी से काम। उणमें तो कछु अंतर नाहीं, उणमें तो कछु अंतर नाहीं, संत केवो चाहे राम जी, नोने मन मार लिया, मैं तो उणरे संतां रो हूँ दास जी, नोने मन मार लिया, मैं तो उणरे संतां रो हूँ दास जी, नोने मन मार लिया। प्यालो पायो प्रेम को, छोड़्यो जगत को मोह राम जी, छोड़्यो जगत को मोह। प्यालो पायो प्रेम रो, छोड़्यो जगत को मोह राम जी, छोड़्यो जगत को। म्हाने सतगुरु ऐसा मिलिया, म्हाने सतगुरु ऐसा मिलिया, सहजा ही मुगति रे होय, जिणोने मन मार लिया, मैं तो उणरे संतां रो हूँ मैं दास जी, नोने मन मार्या तन वस किया, ओ किया भरम सब दूर राम जी, किया भरम सब। मन मार्या तन वस किया, ओ किया भरम सब दूर राम जी, किया भरम सब दूर। नरसिंह जी ने सतगुरु साचा मिलिया, नरसिंह जी ने सतगुरु साचा मिलिया, दियो अमी रस पाय, जिणोने मन मार लिया, मैं तो उणरे संतां रो हूँ मैं दास, जिणोने मन मार लिया, मैं तो उणरे संतां रो हूँ दास, जिणोने मन मार लिया। एक बूंद सागर में मिल गई, नहीं किसी करे जमराय। एक बूंद सागर में मिल गई, कांई करे जमराय राम जी, कांई करे जम। एक बूंद है, वा सागर रे मायने मिल जावे तो उणने पाछी बारे नी निकाल सको। अणी तरीका थी खंड पिंड ब्रह्मांड रो छेदन कर और उण मायने जाए तो वो जम रे हाथे नी आवे। तो गुरु महाराज फरमावे है, मैं तो उण संतों रो निज दास जिणोने मन मार लिया। राम राम। अबे आपरे सामने भाई साहब बोलिए।